बिलासपुर तखतपुर के ग्राम सरसेनी म शासकीय स्कूल के हालत कई बछर ले जर्जर हालत म हे। पहली से लेके पांचवीं तक के लइकन ल एके कमरा म बइठा के शिक्षक मन द्वारा पढ़ाए जावत हे, जेखर ले लइकन के पढ़ाई म बहुत ज्यादा प्रभाव पड़त हे अउ स्कूल म शौचालय के व्यवस्था घलो नइ हे। अइसे हालत म पढ़इया लइकन के मन घलो नइ लगय, जिहां पढ़े बर गिने चुने लइका मन स्कूल म आथे। शिक्षक मन बताइस के ओमन कई बार बड़े अधिकारी अउ क्षेत्र के विधायक ल अवगत कराए हे, लेकिन सब्बो बाहिर ले देख के स्कूल के हालत ल अच्छा बताथे। लेकिन शिक्षक मन के कहना हे के अतका जर्जर हालत म लइकन ल उहां पढ़ाना उचित नइ हे। अब देखे वाला बात ये होही के अब प्रशासन के आंखी खुलत हे या अभी भी मामला ठंडा बस्ता म डाल दिए जाथे। शिक्षकों ने बताया कि उन्होंने कई बार बड़े अधिकारियों को अवगत कराया है, क्षेत्र के विधायक को भी अवगत कराया गया है, परंतु सभी बाहर से देख के कहते हैं अभी कक्षाओं की हालत अच्छी है, फिर भी पढ़ाई, परंतु शिक्षकों का कहना है कि इतनी जर्जर हालत में बच्चों को वहाँ पढ़ाना उचित नहीं है। अब देखने वाली बात यह है।